देख, सब पब्लिक देखथे तो घर जइसे मजाक में मत करा, ठीक है? तो बने रहा वीडियो में। बहुत संगवारी हो, मायरा जेला आप मन जिया के नाम से जानथा और एकर कलाकारी बहुत जबरदस्त है। तो एकर सेटअप देखा और ये पहने है सोन के चप्पल। टेन टेन। तो संगवारी हो, ये है माहिरा बी, जेला आप मन जोया के नाम से जानथा और एकर सेटअप गजब के है संगवारी हो। एकर जूता देखा, चारों मुड़ा से कमाल, तो करही बिलासपुर में बवाल। Tan tan. तो संगवारी हो, फटाफट मिलथन सीधा अपन कना। तो कैसे संगवारी हो, मोर नाम है गोलू और आप मन देखत मोर यूट्यूब चैनल गोलू कोकदा सीजी। तो संगवारी हो, मैं ये टाइप के सेटअप है अपन के, ये ले, टेन टेन टेन। तो संगवारी मन, हमन जात हन मायरा दोनों बिलासपुर और पीछे में सवारी है दू जन हमर संगवारी हो, ये ले देखिया था तगड़ा वाला। Hello baby, hi baby, hello baby. Hello baby, hi. में बनाए हन हमन पेट्रोल, पेट्रोल टंकी देख सकत हा। अब पेट्रोल भरवा लिए संगवारी हो, यही मेर की घटना घटे रहिस, जो बाबा भाई है ओला देखे जात हन। तो चला वीडियो ला सीधा देखो बिलासपुर में। तो हमन पंधी पहुंच गए संगवारी हो। और ये मायरा घेपा से देख सकत हा, सो गए हे। हाँ, ओकर बाद लगरा पहुंचबो, लगरा पहुंचे के बाद देखाबो संगवारी हो। बस भैया बस। तो ऑल सीट्स में कुछ कुछ मिठाई वगैरह, ठीक है। ये दे, ये दे, ये बंगाल स्वीट्स, ये हमन खाए हन मेरा टन टन मलाई चाप। कैसे लगिस हे? मजा आ गया ना? मायरा, तोला कैसे लगिस हे? अच्छा लगिस हे? तो बहुत मजा आइस हे मेरा। अब चला सीधा चलबो। बता तो जल्दी बताओ, का खाने आए हो? डोसा। आप का खाओगे जी? डोसा। तो संगवारी हो, डोसा खाबो मेरा, ओकर बाद चलबो घर, है ना? फिर बाबा भाई के पास जाबो मंगला, मंगला से फिर चलबो वापस घर, ठीक? रेडी, अब चलो इसको खा के बताथन जी। ये आगे हन, अरे चिखला है देखो रे, तो गार्डन में घूमे बर। और ये मायरा जो है मन झूला झूलबो कहाथे, तो मन ला झुलाबो चलावा। तो वीडियो में बने रहा शुरू से आखिरी तक। और हमर मामा घर ले आ गए हन संगवारी हो। सभी ना जाइए जो है, सेल्फी स्टिक लेके आथे संगवारी हो। और मेरे काफ़ी सारा फोटो खिंचाबो। और मायरा जो है बैठे हे दे, मेरे बैठ जावा। हमन आ चुके हैं और ये दे देख सकत ह संगवारी हो, कैसे लगत है हमन के जोड़ी संगवारी हो, बिलासपुर में हन हमन। कैसे लगत है सबीना आप मन ला? अच्छा लगत। तो संगवारी होएगा। थोड़ा सा मायूस हो गए इसे है ना, वो ममा इहाँ गए रहन, अब ममा इहाँ घर ले वापस जाबो के मतलब, तो थोड़ा सा मतलब बच्चा मन ला घुमा लेथन, ठीक है। संगवारी हो, जोया मायरा झूलत हे, चला जा धीरे धीरे। मायरा भी आही संगवारी हो। हाँ, तू आ, जल्दी आ, जल्दी आ, जल्दी आ, जल्दी आ। काला? हाँ बेटा, तो मोर बेटी बोलात हे संगवारी हो, तो चलबो अब ओकरे पास सीधा। ये मेरा बहुत सुंदर लगिस और मैं बहुत पहली आ चुके रहे और बहुत दिन बाद आए हों संगवारी। ऐसना लोकेशन है, देख सकत हा, ये तरफ के है ना, ये दे, इसीलिए धूप आथे तो थोड़ा सा वो लगत हे, हल्का सा। हो, ये मेन रोड है, है ना, एती पोस्ट ऑफिस है, सेंटर। और ये मेले सिम्स जाथे संगवारी, वो रोड है, सीधा सिम्स रोड है। और कुछ ऐसना लोकेशन है, देख सकत है रे, यहाँ झूला उला है और काफ़ी सारा झूला उला भी झूलत हे, है ना, ठीक है। और ये बैठे हैं और ये हमर मायरा उतरही संगवारी हो। तो चला मायरा जी, आइए नीचे, आइए, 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 हम पकड़ेंगे आपको। आओ, आओ, आओ। मजा आ गई का रे? तो फिर से आओ। हाँ, लेना, लेना, आना तो है, मैं रुक जा, मैं रुक बे, खुद आके। हमन आ गे हन यहाँ विवेकानंद। तो सामने ले कुछ अइसना नज़ारा हे, है ना। ये पहले गेट, आ जाओ अंदर, आ जाओ। जल्दी आ मायरा। तो अंदर से ऐसे कुछ नज़ारा है। तो संगवारी, ऐसे कुछ नज़ारा है, देखत हा मायरा जो है मन ला, है ना। इधर आ, इधर आ। धड़पड़, धड़पड़, इधर आ, इधर देख, इधर देख। हेलो, चला, चला, हाँ। Hello baby, hi baby. Chauhan के वीडियो देखे कि क्या? मायरा, इधर आ, इधर। रोक ले, रोक ले, रोक ले। मत छू बेटा, मत छू, किसी को मत छू। क्या हुआ बेटा? और झूलना झूलना है आपको? बताओ, और झूलना? क्या झूलना? त संगवारी हो, हमन आए हन विवेकानंद के गार्डन जो है, है ना, बहुत सुंदर है। और यहाँ का वातावरण भी बहुत अच्छा लगिस और ये तरफ भी अच्छा लगत है। और पूरा फैमिली आए हन हमन, ठीक है। तो यहाँ के फोटो वोटो खिंचा लेथन, ओकर बाद चलबो सीधा अपन गाँव। तो वीडियो में बने रहा शुरू से आखिरी तक, फिर दिखाबो तुमन ला, ठीक है संगवारी हो। तो हमर ब्लॉग कैसे लगिस संगवारी हो? ब्लॉग अच्छा लगे त तो लाइक कर दिहा, चैनल में नया हुई तो सब्सक्राइब कर दीजिए। मत देख, सब पब्लिक देखथे तो घर जैसे मजाक में हम मत करा, ठीक है। तो बने रहा वीडियो में, बहुत मजा आए। हमन के सफर है इहे तक रहिस संगवारी हो, और यहीं से जब समाप्त करबो वीडियो ला। और वीडियो हमर अच्छा लगे तो लाइक करिहा, चैनल ला नया हुई तो सब्सक्राइब करिहा, बेल आइकन घंटी ला प्रेस कर दिहा। तो हमन चलबो सीधा अब, का बोलथे, अपन घर का। तो बिलासपुर के सीन कुछ अच्छा रही और मैं अपन मामा मन ला दिखा नहीं पाए, ओकर लिए नेक्स्ट में फिर वीडियो।